दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। चाँड़े चाँड़े लाइव बरा। तो इन्ना ता नम्है मेन्ता हुरमी जमे 47 गो मन्ने वाला रई। और इन्ना ता अकय दव दव मेन्ता रई। और इबड़ा मेन्ता नम्है लुरकुड़िया और बेंजा पाही, नेग चार गुट्ठी इबड़ा ते रिलेटेड रई। तो चाँड़े लाइव बरा, 5 बजे नाम ओरे ननो चिओत, 5 बजे और नाम ओरे ननो चिओत। उषा उराँव बआ लगी दव पैरी सर, दव पैरी। और कुँड़ुख़र बुझारआ लगी खंदरा हेलरकर रअनर। लाइव बरा संगी बगर चाँड़े। नम्है टेलीग्राम ग्रुप नू और एकाद बार शेयर नना चिआ तो एंगा लग्गा लगी और भी संगी बगर गे जुड़ना नू दिक्कत मना लगी। अदी चड्डे कुंजता मल जुड़रआ ओंगा हेलरनर बुझारआ लगी। और 5 भी नम्है बच्चा केरा, आप नाम केरमे केरमे ओरे ननोत। संदीप उराँव बआलदस, दव पैरी साहेब, दव पैरी। और जोंख़र एन्देर चइल केरर, खंदरते रअनर होरमर। तो खंदरोरिन खंदरआ चा, और गुचा नाम ओरे नन्दत इन्ना ता मेन्ता। और इन्ना ता नम्है मेन्ता अकय दव मेन्ता मन्ने वाला रई, एका संगी बगर मा जुड़रआ हेलरनर अबड़र गे तो बाद नू पछतारना मनो, लेकिन पछतारका ते फिर एन्दरा हूँ ख़क्खरने वाला मल्ला, है मला। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत, अकय दव दव मेन्ता रई, है मला। ओरे नन्दन, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी तेंगा, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, आल, कुँड़ुख़, उराँव, कत्था। तो कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी तेंगा संगी बगर। कमेंट नना की तेंगा, कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी तेंगा। ईद नम्है बिड़ना गही नजरिया ते भी इम्पोर्टेंट रई संगी बगर। उषा उराँव A उतारा नना हेलरकी रई, आल, और कमेंट नना, और संदीप उराँव आल बआ हेलरकदस। तो अकय दव लग्गिया, नीम एंड़ झन रअदर, और उतारा दुयो झनर गही, एड़ो झनर गही दव उतारा बरआ हेलरकी रई। कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, तो इदी गही माने मनी आल। ईद नम्है बिड़ना गही नजरिया ते भी इम्पोर्टेंट संगी बगर चाड़ रई, है मला। ईद नम्है बिड़ना नू भी मिनी चिई मेन्ता कि कुँड़ुख़ गही एन्देर माने मनी, ऑप्शन रओ आल और इसन मनुष्य भी चिच्चका रअदर रई। तो बाकी मनुष्य भी लगा ओंगदर अगर ऑप्शन नू रओ होले, या तो आल नम्है और भी दव उतारा रई। अन्ने मुन्द एरदत, कुँड़ुख़ एका जाइतर गही अयंग कत्था तली। ऑप्शन रई कुँड़ुख़र गही, मुंडर गही, संथालिर गही और होर गही। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़ एका जाइतर गही अयंग कत्था तली। ऑप्शन रई कुँड़ुख़र गही, मुंडर गही, संथालिर गही और होर। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना। तो उषा उराँव गही A उतारा बरआ हेलरकी रई और संदीपस गही कुँड़ुख़र गही। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो A, कुँड़ुख़र गही। तो A निम्है दव उतारा रई। तो अन्ने मुन्द एरदत गुचा, कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली। कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक और चीनी तिब्बत। तो कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता कत्था तली। ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक और चीनी तिब्बत। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। संदीप उराँवस द्रविड़ बआ हेलरकदस और उषा B बआ हेलरकी रई। तो इदी गही दव उतारा नम्है मनो कालो संगी बगर B Dravid, जे निम्है दव उतारा रई, अकय दव लग्गिया, है मला। तो इबड़ा अक्कुन जे नाम अक्कुन मुन्द गो मेन्ता ईरकत मा इबड़ा तीनों रई, से इबड़ा नम्है बिड़ना गही नजरिया करे इम्पोर्टेंट रई, है मला। इबड़ा मेन्ता तो एकदम मिनी चिई बिड़ना नू। तो एन्नेम निमा गे दव कुना अख़ना रई। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ कत्था ने टूड़की रई। यानी हुरमी ती ओरे नू हुरमी ती पहिले कुँड़ुख़ कत्था ने टूड़की रई। ऑप्शन रई फ्लैक्स, बच, हॉर्न और ग्रिगनाड। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। मलदव मनो अन्नु भी एन्दरा भी चकना मल्ला, है मला। अक्कुन अगर बल्लोर तो फिर बिड़ना नू अख़ोर, इदिम नम्है दव रई, है मला। तो संदीप बआ हेलरकदस C, horn साहेबस, और कमेंट नना, हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ कत्था ने टूड़की रई। तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो और उषा बआ हेलरकी रई B, और कमेंट नना। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो B, बच साहेबस, है मला। हुरमी ती मुन्द नू कुँड़ुख़ कत्था ने टूड़की रई, तो बच साहेबस टूड़का रअदस। अन्ने मुन्द एरदत, हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ कत्था एका ईस्वी चान नू टूड़रा। हुरमी ती मुन्द यानी ओरे नू कुँड़ुख़ कत्था एका ईस्वी चान नू टूड़रा। ऑप्शन रई 1874, 1900, 1876 और 1904। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ कत्था एका ईस्वी चान नू टूड़रा। एन गा घोखदन इदी गही उतारा तो निमा गे अख़ना चाही रहचा, है मला। संदीप उराँवस गही A उतारा बरआ हेलरकी रई, और कमेंट नना संगी बगर। हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ कत्था एका ईस्वी चान नू टूड़रा। तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो C। अख़दर होले और भी अकय दव कत्था रई और बलदर होले इन्ना हनी एरके होके, है मला। उषा उराँव गही 1874 बरआ लगी। तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो C मनो कालो, है मला, 1876 मनो कालो। हुरमी ती मुन्द कुँड़ुख़ कत्था एकासे विचार नू टूड़रा, तो ईद टूड़रा 1876 नू। अन्ने मुन्द एरदत एरा, हो भाखा एका भाखा परिवार नू बरई। हो भाखा रई, आद एका भाखा परिवार नू बरई, तो ऑप्शन रई नम्है आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, हो। तो हो भाखा एका भाखा परिवार नू बरई, ऑप्शन रई आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक, हो। तो इदिक नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। इदिक नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। कमेंट नना। तो उषा उराँव गही D उतारा, संदीपस गही D उतारा बरआ लगी और उषा उराँव गही C उतारा बरआ हेलरकी रई। तो हो भाखा एका परिवार नू बरई, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, ostrich भाखा नू बरई, है मला। इबड़न भी नाम कुँड़ुख़ बचदत, तो इबड़न भी अख़ना चाड़ रई संगी बगर, तो एन्ने मा कि इबड़द बलना रई, से इबड़द भी नमा गे अख़ना चाड़ रई। संदीप उराँवस बआलदस कि 59 गही 1966 मनो। हाँ, इसन तनी सुना गड़बड़ रई, तो इदिन अख़ना चाड़ रई नमा गे। अन्नेम गुचा मुन्द एरदत, इदिक दौ उतारा नम्है मनो कालो ऑस्ट्रिक। अन्नेम मुन्द एरदत नाम मुंडा एका भाखा परिवार ता कत्था तली तेंगा। अब मुंडा इसन रई जे एका भाषा परिवार ता कत्था तली, तो इदिक ऑप्शन रई द्रविड़, हो, आर्य, ऑस्ट्रिक। तो मुंडा एका भाषा परिवार ता कत्था तली, ऑप्शन रई द्रविड़, ऑस्ट्रिक, आर्य। तो इदी ही उतारा कमेंट नना संगी बगर। प्रदीपस D उतारा नना हेलरकदस और संदीप ऑस्ट्रिक बआ हेलरकदस और उषा गही भी D उतारा बरआ हेलरकी रई। तो मुंडा एका भाखा परिवार ता तली और एम लकड़ा A उतारा नना हेलरकदस। तो मुंडा एका भाषा परिवार ता कत्था तली, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दौ उतारा मनो कालो D, ostrich इदी ही दौ उतारा मनो कालो, है मला। तो इदिन भी अख़ना नमा गे चाड़ रई। इबड़ा मेन्ता नम्है जे रई से संगी बगर, JSSC CGL नू भी मेनी चे, है मला, और इबड़ा हिंदी नू या इतिहास गुट्ठी नू इबड़न भी मेनी चे, तो अख़ना इबड़न चाड़ रई। तो इबड़ा तनी सुना ओत्था विषय रई, पहें एक दो बार अगर बचओ चो रई दिन होले इबड़ा हुरमी निमा गे सेब्बा लग्गा हेलरो। अन्नेम मुन्द एरदत, संताली एका भाषा परिवार नू बरई। संताली एका भाषा परिवार नू बरई। ऑप्शन रई द्रविड़, संताली, आर्य, ऑस्ट्रिक। तो 597 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। संताली एका भाषा परिवार नू बरई। तो प्रदीप उराँवस गही D उतारा बरआ लगी और संदीप ऑस्ट्रिक बआ हेलरकदस और उषा गही भी D उतारा बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। तो इदी नम्है दौ उतारा मनो कालो, इदी नम्है दौ उतारा मनो कालो ऑस्ट्रिक, जे निम्है होरमा संगी बगर गही, जमे संगी बगर गही दौ उतारा रई, अक्कुन ने ने कमेंट नंजकन अबड़र गही होरमर गही दौ उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत एरा, खड़िया एका भाषा परिवार ता कत्था तली, खड़िया एका भाषा परिवार ता कत्था तली, ऑप्शन रई एरा इसन द्रविड़, संताली, आर्य, ऑस्ट्रिक। खड़िया एका भाषा परिवार ता कत्था तली, तो ऑप्शन रई नम्है द्रविड़, संताली, आर्य, ऑस्ट्रिक। तो इदी उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन, प्रदीपस गही C बरआ लगी और संदीपस गही D बरआ हेलरकी रई। तो खड़िया एका भाषा परिवार ता कत्था तली। और कमेंट नना संगी बगर, तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो, और उषा गही D उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, ostrich, है मला, D, M लकड़ा D बआ हेलरकदस, तो इदी गही नम्है D उतारा मनो कालो ऑस्ट्रिक। खड़िया एका भाषा परिवार ता कत्था तली, तो ईद नम्है तली ऑस्ट्रिक ता। अन्नेम मुन्द एरदत गुचा। नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली? नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली? ऑप्शन रई द्रविड़, नागपुरी, आर्य, ऑस्ट्रिक। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो उतारा बरआ हेलरकी रई प्रदीप उराँवस गही C और संदीप उराँव आर्य बअर कादस और उषा C। तो नागपुरी एका भाखा परिवार ता कत्था तली? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C, आर्य भाखा परिवार ता कत्था तली। अन्नेम मुन्द एरदत एरा, कुरमाली एका भाखा परिवार ता कत्था तली? कुरमाली एका भाखा परिवार ता कत्था तली? ऑप्शन रई इसन एरा द्रविड़, ऑस्ट्रिक, आर्य, कुरमाली। तो कुरमाली एका भाखा परिवार ता कत्था तली ना संगी बगर। कुरमाली एका भाखा परिवार ता कत्था तली, कमेंट नना। तो संदीप उराँवस गही हुरमी ती ओरे नू उतारा बरआ लगी C, और प्रदीप उराँव C बअर कादस और उषा गही उतारा बरआ हेलरकी रई C। तो कुरमाली एका भाखा परिवार ता कत्था तली, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, जे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, जम्मे कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, आर्य बाचका दर नीम। तो इदी गही निम्है होरमर गही दौ उतारा रई, अकय दौ लग्गिया। अन्नेम मुन्द एरदत, खोरठा एका परिवार नू बरई, खोरठा एका भाखा परिवार नू बरई, कमेंट संगी बगर। ऑप्शन रई ऑस्ट्रिक, खोरठा, आर्य, चीनी तिब्बत। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। खोरठा एका भाखा परिवार नू बरई। तो संदीप उराँवस गही कमेंट बरआ हेलरकी रई आर्य, और कमेंट नना। खोरठा एका भाखा परिवार नू बरई। और उषा उराँव गही A उतारा बरआ हेलरकी रई। प्रदीप उराँवस गही C उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, खोरठा एका भाखा परिवार नू बरई, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो आर्य। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो आर्य, जे ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा भी रई। अन्नेम मुन्द एरदत गुचा नाम, पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। ऑप्शन रई आर्य, खोरठा, द्रविड़, ऑस्ट्रिक। तो पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई, कमेंट नना संगी बगर। और ईद बिड़ना गही नजरिया ती भी इम्पोर्टेंट रई, इदिन ध्यान उइके। तो उतारा बरआ हेलरकी रई संदीप उराँवस गही आर्य और प्रदीपस गही A और श्याम A उतारा नना हेलरकी रई और उषा A, Usha C नना हेलरकी रई। तो ईद नम्है बिड़ना गही नजरिया ती भी इम्पोर्टेंट रई संगी बगर, ईद बिड़ना नू भी ओन्द एंड़ बार मेंजकी रई, है मला। पंच परगनिया एका भाखा परिवार नू बरई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, Eid आर्य भाखा परिवार नू बरई, है मला, आर्य। इदी गही दौ उतारा मनो कालो आर्य, ईद नम्है बिड़ना नू भी मेंजकी रई संगी बगर, तो इदिन याद ननके लेहोके, मेद्दो नू ओक्ताके लेहोके। अन्नेम मुन्द एरदत एरा, झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई? झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई? ऑप्शन रई मुन्द, नाख, पंचे, सोय। झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई? ऑप्शन रई मुन्द, नाख, पंचे, सोय। तो इदी गही उतारा कमेंट नना संगी बगर। संदीप उराँवस गही हुरमी ती ओरेन बरआ लगी उतारा मुन्द और प्रदीप उराँव C उतारा नना हेलरकदस, श्यामस गही A उतारा बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। और प्रदीप कमेंट नना संगी बगर। और झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टका रई? उषा उराँव गही A उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो मुन्द हन्नी नू खट्टगा रई, है मला। मुन्द भाग नू खट्टगा रई। झारखंड राजी ता कत्थन एवंदा भाखा परिवार नू खट्टगा रई, तो मुन्द भाग नू खट्टगा रई। मुन्द यानी 3। अन्नेम एरदत, An Introduction to the Oraon Language नेखय टूड़का तली। An Introduction to the Oraon Language ई नेखय टूड़का पुथी तली। कमेंट नना। An Introduction to the Oraon Language नेखय टूड़का पुथी तली। सबिता दौ पैरी सर बआ लगी, दौ पैरी। तो नम्है 10 गो मेन्ता मुंजरा किरकी रई। और प्रदीप B बआ हेलरकदस और संदीप B उतारा नना हेलरकदस और श्याम फ्लेक्स बआ हेलरकदस। तो An Introduction to the Oraon Language नेखय टूड़का पुथी तली और उषा गही B उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मंजा केरा संगी बगर B, रेब ओ फ्लेक्स। तो निम्है होरमा संगी बगर गही, जमे संगी बगर गही दौ उतारा बरचा। अन्ने मुन्द एरदत गुचा। An Introduction to the, Sabita B उतारा बआ लगी, B दौ उतारा रई। An Introduction to the Oraon Language एका ईस्वी चान नू बीड़रा। An Introduction to the Oraon Language एका ईस्वी चान नू बीड़रा। ऑप्शन रई 1866, 1874, 1875 और 1875। दू गो एरालदन इसन ओन्टम हन्ने उदाहरण रई। तो निमा गे और भी अकय सेब्बा मनो कालो इदी गही उतारा नना गे एन घोखदन। An Introduction to the Oraon Language एका ईस्वी चान नू बीड़रा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो संदीप उराँवस गही उतारा बरआ हेलरकी रई, B बरआ हेलरकी रई। An Introduction to the Oraon Language एका ईस्वी चान नू बीड़रा और उषा उराँव गही C बरआ लगी और प्रदीप उराँवस गही D बरआ हेलरकी रई। तो एन ओन्टा इसन कत्था तेंगोन चिओन केरा इसन नम्है C और D ओन्टम मेन्ता हनी ओन्टम जो ऑप्शन रई है मला। तो एन्ने नू नीम चिहुट ननके का पहले ओरे ता गही उतारा चिअना रई। C जैसे अगर निमा गे लग्गा लगी C और D ओन्टम रई तो C गही उतारा ननके, D गही उतारा मल ननके है मला। अगर बिड़नन भी एन्ने कंफ्यूजन बेसे मेन्ता रअत रई तो अधिक C उतारा ननके, D अमके नना। पहें इसन नम्है 605, An Introduction to the Oraon Language एका चान नू बीड़रा, तो इदी गही नम्है उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, इदी गही उतारा मनो कालो 1874 ईस्वी चान, जे संदीप उराँवस गही दौ उतारा रहचा, 1874। तो एकदम अख़ना रई, तो अदिन पूरा कंफर्म अख़ना रई संगी बगर। An Introduction to the Oraon Language एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा 1874 ईस्वी चान नू। अन्ने मुन्द एरदत नाम गुचा। हॉर्न्स गही कुँड़ुख़ ग्रामर एका ईस्वी चान नू बीड़रा। हॉर्न्स साहेबस रअदस, आस गही कुँड़ुख़ ग्रामर एका ईस्वी चान नू बीड़रा। ऑप्शन रई 1874, 1900, 1875 और 1898। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। हॉर्न्स साहेबस रअदस जे आस, आस गही जे कुँड़ुख़ ग्रामर एका ईस्वी चान नू बीड़रा। ऑप्शन रई 1874, 1900, 1875 और 1898। तो एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगर कमेंट नना। तो प्रदीप उराँवस गही 1898 बरआ हेलरकी रई और संदीप उराँवस गही B बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। हॉर्न्स गही कुँड़ुख़ ग्रामर एका ईस्वी चान नू बीड़रा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, उषा उराँव गही D उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B, 1900 ईस्वी चान नू। सबिता तिग्गा गही भी दौ उतारा रई और संदीप उराँवस गही भी दौ उतारा रई। ईद बीड़रा 1900 ईस्वी चान नू बीड़रा संगी बगर। इबड़ा मेन्ता दरी जे बिड़ना गही नजरिया करे, चाड़ रई इदिन अख़ना चाड़ रई संगी बगर, अदी चड्डे इदिन इबड़ा नन्ता हेलरकदन है मला। तो एन्नेम नम्है मिक्सिंग मेन्ता चलरते रओ। अन्नेम मुन्द एरदत नाम, होनस साहेबस गही कुँड़ुख़ इंग्लिश डिक्शनरी एका ईस्वी चान नू बिड़रा। अब ईस गही दिम कुँड़ुख़ डिक्शनरी एका ईस्वी चान नू बिड़रा। ऑप्शन रई 1874, 1898 और 1900 ईस्वी चान और 1875। तो ये कुँड़ुख़ इंग्लिश डिक्शनरी एका ईस्वी चान नू बिड़रा, कमेंट नना संगी बगर। होनस गही कुँड़ुख़ इंग्लिश डिक्शनरी एका ईस्वी चान नू बिड़रा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। तो प्रदीप उराँवस गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ लगी 1900 ईस्वी चान। और कमेंट नना संगी बगर। संदीप उराँवस गही C उतारा बरआ हेलरकी रई और श्याम उराँव 1898 नना हेलरकदस और सबिता तिग्गा गही C उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, 1900 ईस्वी चान नू बिड़रा है मला। होनस साहेबस गही दिम अगर कुँड़ुख़ ग्रामर पुथी मेंजा तो ईद भी 1900 ईस्वी चान नू बिड़रा और होनस साहेबस गही अगर कुँड़ुख़ इंग्लिश डिक्शनरी मेंजा एका ईस्वी चान नू बिड़रा, होले ईद भी 1900 ईस्वी चान नू बिड़रा। तो इदिन इन्ना ती मेद्दो नू उइके लेके संगी बगर, अन्ने मुन्द एरदत नाम गुचा। आ बिसरा नम्है मेन्ता रई, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर एका ईस्वी चान नू कुन्दरा। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर रई, ईद एका ईस्वी चान नू कुन्दरा। कमेंट नना की तेंगा संगी बगर। ऑप्शन रई 1953, 1954, 1955 और 1956। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। प्रदीप उराँवस गही A उतारा बरआ हेलरकी रई और 1954 संदीपस बआ हेलरकदस 1954। सबिता तिग्गा A उतारा हेलरकी रई और 1953 भी बरआ हेलरकी रई। श्याम उराँवस गही और उषा उराँव B उतारा नना हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो और कमेंट नना संगी बगर। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर एका ईस्वी चान नू कुन्दरा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, 1956 ईस्वी चान नू है मला। डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर एका ईस्वी चान नू कुन्दरा, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो 1956 ईस्वी चान नू। अगर अन्ने मेन्ता मेंजचा कि नम्है कार्तिक उराँवस गही मुंजरना एका ईस्वी चान नू मंजा, तब इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। नम्है कार्तिक उराँवस गही मुंजरना एका ईस्वी चान नू मंजा, तब इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो अदिन कमेंट नना संगी बगर। ई ऑप्शन नम, ई रई नाक गो रई, चार गो रई, इबड़ा चारो में से नुम एकदा उतारा मनो कालो अदिन कमेंट नना। सबिता और तिग्गा A उतारा नना हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा होले मनो कालो, A मनो कालो है मला, ई कार्तिक उराँव साहेबस रअदस, इदी गही पत्त नू नीम भी बचके लो संगी बगर, इते नम्है बिड़ना नू मिनी दिम, ईस गही कुन्दरना हूँ बचके लोके, और मुंजरना हूँ बचके लोके, और ईस गही जीवनी रई अदिन हूँ बचके लोके। एन वीडियो कमार के अपलोड नंजकन ले चिच्चकन है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। छठी ख़ोख़ा धुमकुड़िया नू राना गूटी जोंख़र चुट्टी मल खंडरनर, झुबुल उइनर, आ चुट्टिन एन्देर बानर। तो छठी ख़ोख़ा धुमकुड़िया नू राना गूटी जोंख़र चुट्टी मल खंडरनर, झुबुल उइनर, आ चुट्टिन एन्देर बानर। ऑप्शन रई, जूड़ो चुट्टी, कुंडो चुट्टी और झुबुल चुट्टी और कोहाँ चुट्टी। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो अक्कुन ता बेड़ा नू गा एरोर का एन्देर मनी, अक्कुन ता बेड़ा नू चुट्टी गुट्ठी हुरमी खंडरनर और दौ कुना रअनर है मला। तो नम्है जे मुन्ता परिया नू रआलियर, जे धुमकुड़िया नू रआलियर, अबड़र चुट्टी गुट्ठी मल खंडरआलियर। है ना, तो आ मेन्ता दिम रई इसन, छठी ख़ोख़ा धुमकुड़िया नू रअना गूटी जोंख़र चुट्टी मल खंडरनर, अदिन एन्देर बअनर, तो उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन श्याम C बआ हेलरकदस और संदीप B, Pradeep B और नीरा तिर्की B बआ हेलरकी रई। तो 107 ई नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जुड़ो चुट्टी बअनर अदिन, है मला, एन्देर बअनर, जुड़ो चुट्टी। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, छठी ख़ोख़ा धुमकुड़िया नू रअना गूटी पेल्लर चुट्टिन मल खंडरनर, आ बेड़ा ता खोपन एन्देर बअनर। तो इदिन अक्कुन उतारना, छठी ख़ोख़ा धुमकुड़िया नू रअना गूटी पेल्लर चुट्टिन मल खंडरनर, आ बेड़ा ता खोपन एन्देर बअनर। ऑप्शन रई, कोहाँ चुट्टी, मुलुर खोपा, सन्नी खोपा और नुलुर खोपा। तो अक्कुन कमेंट संगी बगर, इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। छठी ख़ोख़ा धुमकुड़िया नू रअना गूटी पेल्लर चुट्टिन मल खंडरनर, आ बेड़ा ता खोपन एन्देर बअनर। तो प्रदीप उराँवस गही उतारा बरआ लगी B, मुलुर खोपा। और कमेंट संगी बगर, संदीपस गही भी उतारा बरआ लगी B, और नीरा तिर्की गही भी दौ उतारा बरआ लगी B, और उषा उराँव भी उतारा बरआ लगी B। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, श्याम उराँवस गही भी बरआ लगी उतारा B। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, मुलुर खोपा बअनर, है मला। छठी ख़ोख़ा धुमकुड़िया नू रअना गूटी पेल्लर चुट्टिन मल खंडरनर, आ बेड़ा ता खोपन एन्देर बअनर, तो बअनर मुलुर खोपा। तो कुँड़ुख़ बचना अकय दौ रई संगी बगर, है मला। अगर नीम कुँड़ुख़ बचदर तो जे नम्है संस्कृति रई, जे नेग नियम रई, इबड़न अख़आ, और कुँड़ुख़ नमा गे और भी सेब्बा मनो कालो। और झारखंड की पत्त नू भी अख़आ। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा, पेल्लर गही मुलुर खोपन ने कुल्ली, पेल्लर गही जे मुलुर खोपा रअत रई, अदिन ने कुल्ली, तंग्यो, नासगो, तम्बस और ददस। तो पेल्लर गही जे मुलुर खोपा रअत रई, अदिन ने कुल्ली, ऑप्शन रई तंग्यो, नासगो, तम्बस और ददस। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। तो उतारा बरआ हेलरकी रई इसन संदीप उराँवस गही तंग्यो। तो इदी गही नम्है दौ उतारा बरओ कालो संगी बगर, उषा उराँव गही A बरआ हेलरकी तंग्यो। और कमेंट नना। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, है मला, तम्बस। पेल्लर गही मुलुर खोपन ने कुल्ली, तो इदी गही दौ उतारा मनो कालो तम्बस मनो कालो, तम्बस कुल्लदस, है मला। अन्नेम मुन्द एरदत एरा, डगर बात यानी कत्था एन्दरन बअनर, डगर बात कत्था एन्दरन बअनर। एड़पा एरा काना, बार बेद्दा काना, जुब्बी एरा काना और कनिया बेद्दा काना। तो डगर बात कत्था एन्दरन बअनर। ऑप्शन रई, एड़पा एरा काना, बार बेद्दा काना और जुब्बी एरा काना और कनिया बेद्दा काना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। डगर बात कत्था एन्दरन बअनर। संदीप उराँवस A उतारा नना हेलरकदस। और प्रदीप उराँव A उतारा नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, उषा उराँव भी A बरआ लगी और सबिता तिग्गा गही भी A उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, कनिया बेद्दा काना। डगर बात कत्था एन्दरन बअनर, तो इदिन बअनर कनिया बेद्दा कानर, अदिन बअनर डगर बात कत्था। अन्नेम मुन्द एरदत गुचा, कुक्को तरतर कुके गही एड़पा नू सोट्टा खोसनर अदिन एन्देर बअनर। कुक्को तरतर कुकोय गही एड़पा नू सोट्टा खोसनर अदिन एन्देर बानर? ऑप्शन रई डंडा खेरना, डंडा एदना, सोट्टा एदना और डंडा उइना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर? जे ऑप्शन रहत रई अदिन भी दौ कुना बचा, मेन्ता रहत रई अदिन तो दौ कुना बचा, अदिन उसके बाद ऑप्शन भी दौ कुना बचा। तो ईद तनी सुना और भी सेब्बा मनी काली का हाँ इदी उतारा एन्दरा मना सकी अन्ने बअर की। तो इबड़न भी दौ कुना एरा। कुक्को तरतर कुकोय गही एड़पा नू सोट्टा खोसनर अदिन एन्देर बानर? प्रदीप उराँवस गही ए उतारा बरआ हेलरकी रई। तो दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर? कुक्को तरतर कुकोय गही एड़पा नू सोट्टा खोसनर अदिन एन्देर बानर? तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो ए, जे प्रदीपस गही दौ उतारा रहचा, डंडा खेरना मनो कालो दौ उतारा, है मला। अन्नेम गुचा नाम एरदत। कुकोय तरते कुक्कोस तरा पाही कानर की सोट्टन किर्तानर अदिन, कुकोय तरते कुक्कोस तरा पाही कानर की सोट्टन किर्तानर अदिन एन्देर बानर? ऑप्शन रई सोट्टा उइना, डंडा खेरना, डंडा किर्ताना और डंडा चीना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ना। कुकोय तरते कुक्कोस तरा पाही कानर की सोट्टन किर्तानर अदिन एन्देर बानर? ऑप्शन रई नम्है सोट्टा उइना, डंडा खेरना, डंडा किर्ताना और डंडा चीना। तो श्याम उराँवस गही सी उतारा बरआ हेलरकी रई, डंडा किर्ताना बरआ हेलरकी रई। और कमेंट ना संगी बगर। और प्रदीप उराँवस गही बी बरआ हेलरकी रई। और उषा गही सी बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो सी, डंडा किर्ताना मनो कालो दौ उतारा। है मला, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो डंडा किर्ताना। अन्नेम मुन्द एरदत एरा, कुकोय तरा सन्नी पाही कानर अदिन एन्देर बानर? कुकोय तरा सन्नी पाही कानर अदिन एन्देर बानर? ऑप्शन रई, उषा गही सी बरआ लगी और नीला तिर्की सी। कुकोय तरा सन्नी पाही कानर अदिन एन्देर बानर? तो समदो एरना, समदो समधी गही मिलरना और समधी एरना और समदो मिलरना। तो कुकोय तरा सन्नी पाही कानर अदिन एन्देर बानर? 1013, ई नंबर गही कमेंट ना संगी बगर। कुकोय तरा सन्नी पाही कानर अदिन एन्देर बानर, तेंगा। तो उतारा बरआ हेलरकी रई एरालदन एन, उषा सी, नीला तिर्की सी नना हेलरकी, प्रदीप सी और सबिता बी नना हेलरकी और श्याम बी नना हेलरकदस। तो इदी गही तो उतारा अख़ना चाहिए रहचा संगी बगर। है मला, तो इदी गही उतारा नम्है मनो कालो, नीला तिर्की बी और उषा गही बी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो एन्दरा, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो बी, समदो समधी गही मिलरना, है मला। श्याम बी, तो नीम लिसन उतारा नलकर सी, समधी एरना, तो समधी एरा कालो और समदोन मल एरे। तो अन्नेम इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, समदो समधी एरना, है मला, एड़ो नरिन एरना मिलरना एन्ने बाचा। तो अक्कुन निम्है होरमर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई कि कुकोय तरा सन्नी पाही कानर अदिन एन्देर बानर, तो समदो समधी गही मिलरना बानर। और नीम इसन खाली ओन्टे गला सीन नलदा समधी एरना खाली, तो समधी एरना मल मल कानर, समदो समधी मिले, यानी इबड़ा दुयो एड़ो जनर गही मिलरना मनो कालो। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। तो अकय दव दव मेन्तारी नीम बेंजा पाही हुरमी कुद्दर दिम तो इदिन अख़दर तेन घोखदन इबड़न। अब इसन एरा कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बानर? कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बानर? ऑप्शन रई घर बरी, ओन्ना मोख़ना, पाही नन्ना और एरना खोजना। तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ना। कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बानर? कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बानर? तो श्याम उराँवस गही उतारा बरआ लगी हुरमी तो ओरेन ए। और लव स्टिक दव पैरी सर बआलदस और नम्है जोक मेन्ता दिम बचरकी रई और क्लास मुंझरने वाला रई। और उतारा नना हेलरकदस ए और नीरा तिर्की ए उतारा नना लगी और उषा ए। तो कुक्कोस तरा कोहाँ पाही कानर अदिन एन्देर बानर? तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर ए, घर बरी। जे निम्है जयमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत नाम एरा, डली ढिबा एन्दरन बानर, डली ढिबा एन्दरन बानर। ऑप्शन रई एरा, संदीप उराँवस गही ए उतारा बरआ हेलरकी रई, डली ढिबा एन्दरन बानर। ऑप्शन रई दिवा कौड़ी, कनिया मूली और सड़ी ढिबा और नेग ढिबा। तो प्रदीप उराँवस गही ए उतारा बरआ हेलरकी रई, डली ढिबा एन्दरन बानर। तो कमेंट नना संगी बगर, डली ढिबा एन्दरन बानर। ऑप्शन रई दिवा कौड़ी, कनिया मूली और सड़ी ढिबा और नेग ढिबा। तो उतारा नना हेलरकदन, एरा हेलरकदन, सयामस B नना हेलरकदस, उषा B नना हेलरकी रई और लविष्टी D नना हेलरकदस और नीरा तिर्की D नना हेलरकी रई। तो डली ढिबा एन्दरन बानर। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, कनिया मूली, इदिन बानर डली ढिबा, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, बाही जोड़ना, पाही जोड़ना नेग ख़ोख़ा चाली नू पच्चोर ओन्टा नेग नन्नर दरा अड़खनर बेचनर अदिन एन्देर बानर। पाही जोड़ना नेग ख़ोख़ा, बाही जोड़ना नेग ख़ोख़ा चाली नू पच्चोर ओन्टा नेग नन्नर दरा अलखनर बेचनर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई नलना बेचना, नेग जो, ख़द्द बेचताना और अरा ओन्ना। तो इदिन एन्देर बानर संगी बगर। बाही जोड़ना नेग ख़ोख़ा चाली नू पच्चोर ओन्टा नेग नन्नर दरा अलखनर बेचनर अदिन एन्देर बानर संगी बगर, कमेंट नना। तो प्रदीप उराँवस गही उतारा बरआ लगी C, ख़द्द बेचताना और सैम उराँवस गही C उतारा बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर, लविष्टी C उतारा नना हेलरकदस। तो इदिग नम्है उषा उराँव गही C उतारा बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, जे निम्है ने ने कमेंट नंजकर ख़द्द बेचताना, जे ने ने कमेंट नंजकर अबड़र गही जमे उतारा दौ रई। अन्नेम मुन्द एरदत नाम, लगन छिड्डा इकला कमनर, लगन छिड्डा रअत रई, आद इकला कमनर। ऑप्शन रअत रई सोमवार उल्ला, मंगर उल्ला, बुध उल्ला और बेंजा गही मुन्द उल्ला मुन्द, यानी बेंजा गही 3 दिन पहले ही। तो लगन छिड्डा इकला कमनर संगी बगर, तो नीम अख़दर होते का नाम बेंजा पहें कादत और एका उल्ला चुमावन रअत रई, अउला नमा गे छिड्डा अमख़ी एकदम ख़क्खरना रअत रई और नाम छिड्डा अमख़ी गही असरा भी एरदत कि एमा गे छिड्डा अमख़ी ख़क्खरो का घटरो का एन्ने बअर की, है मला, फेवरेट रअत रई, अउला ता आदिम स्पेशल रअत रई, है मला। तो लगन छिड्डा इकला कमनर, कमेंट नक तेंगा। सोमवार उल्ला, मंगर उल्ला, बुध उल्ला और बेंजा गही मुन्द उल्ला। तो उषा उराँव गही D उतारा बरआ लगी और कमेंट नना, नीरा तिर्की गही D बरआ लगी और श्यामस गही D बरआ लगी, संदीपस गही D बरआ लगी और लविष्टी D। तो ईद नम्है एन्दरा रअत रई, फेवरेट रअत रई, है मला, चुमावन उल्ला नमा गे ईद ख़क्खरी मोख़ा गे और नाम इदी गही एकदम असरा एकदम नंजकर तदत कि कहीं मुंजरो मल कालो। श्यामस गही D और प्रदीप उराँवस गही D उतारा बरआ लगी। तो लगन छिड्डा इकला कमनर, तो लगन छिड्डा नम्है कमनर बेंजा गही मुन्द उल्ला मुन्द, है मला, बेंजा गही 3 दिन पहिले। अन्नेम एरदत मुन्द, बेंजा ती मुन्द तोड़ंग पतला ती कंक अरा अतखा गुट्ठी ओन्दरनर अदिन एन्देर बानर। बेंजा ती मुन्द तोड़ंग परता ती कंक अरा अतखा गुट्ठी ओन्दरनर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई कंक अतखा नन्ना, कंक अतखा और कंक एत्ताना। तो इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना। बेंजा ती मुन्द तोड़ंग पतला ती कंक अरा अतखा गुट्ठी ओन्दरनर अदिन एन्देर बानर संगी बगर, कमेंट नना। तो श्याम उराँवस गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ लगी A। और कमेंट नना संगी बगर। और नीरा तिर्की गही A उतारा बरआ लगी रई, और उषा गही भी A बरआ लगी। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो और लवरिष्टी भी A नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, A मनो कालो। संदीपस गही भी A उतारा बरआ हेलरकी रई, इदी गही नम्है A उतारा मनो कालो, कंक अतखा नन्ना बानर अदिन, है मला। बेंजा ती मुन्द टोड़ंग परता ती पतड़ा ती कंक अरा अतखा गुट्ठी ओन्दरनर अदिन एन्देर बानर, तो अदिन बानर कंक अतखा नन्ना बानर। सबिता गही A उतारा बरआ लगी और प्रदीपस गही भी A, तो A इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो। अन्नेम मुन्द तेरा, मुन्द एरदत तेरा, ढेला पूजा एन्देर गे नन्नर। ढेला पूजा एन्देर गे नन्नर। ऑप्शन रई, ओना मोखा गे, पुरखर गही याद नू, नला बेचा गे और अस्सा पाड़ा गे। तो ढेला पूजा एन्देर गे नन्नर। ऑप्शन रई, ओना मोखा गे, पुरखर गही याद नू, नला बेचा गे और अस्सा पाड़ा गे। और परतो भक्तस गही A उतारा रहचा। हाँ, तो A अदी गही दौ उतारा रहचा। श्याम उराँवस अक्कुन ता नना हेलरकदस B, और उषा B नना हेलरकी और नीरा तिर्की B। तो ढेला पूजा एन्देर गे नन्नर। ऑप्शन रई, ओना मोखा गे, पुरखर गही याद नू, नला बेचा गे और अस्सा पाड़ा गे। तो लवर स्ट्रीट B नना हेलरकदस और संदीप B नना हेलरकदस और प्रदीप C नना हेलरकदस और नीलम कच्छप D नना हेलरकी रई। तो ढेला पूजा एन्देर गे नन्नर, तो नम्है ढेला पूजा नन्नर संगी बगर पुरखर गही याद नू नन्नर, है मला। इदी गही दौ उतारा मनो कालो B, ढेला पूजा एन्देर गे नन्नर, तो इदिन नन्नर पुरखर गही याद नू। सबिता तिग्गा B नना हेलरकी रई, तो B इदी गही दौ उतारा मनो कालो। ढेला पूजा एन्देर गे नन्नर, तो पुरखर गही याद नू नन्नर। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। झनेरा, बरात माखा कुकोय गही एड़पा नू एड़ो पख तरता मुक्कर असमा मेखनर अदिन एन्देर बानर। बरात माखा कुकोय गही एड़पा नू एड़ो पख तरता मुक्कर असमा मेखनर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई, कट्टू असमा बिताना, कंजी नन्ना, नेग असमा मोखा गे। तो बरात माखा कुकोय गही एड़पा नू एड़ो पख तरता मुक्कर असमा मेखनर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई, कट्टू असमा बिताना, कंजी नन्ना, नेग असमा मोखा गे। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। श्याम C बआ हेलरकदस। प्रदीपस गही C उतारा बरआ लगी, नीरा तिर्की C बरआ लगी। और नीलम कच्छप गही C उतारा बरआ लगी और उषा गही C। तो बरात माखा कुकोय गही एड़पा नू एड़ो पख तरता मुक्कर असमा मेखनर अदिन एन्देर बानर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A मनो कालो दौ उतारा, है मला। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, कट्टू असमा बिताना बानर इदिन। एन्देर बानर? कट्टू असमा बिताना। अन्नेम मुन्द एरदत तेरा, बेंजा मंजका ख़ोख़ा बिदा मन्ना ती मुन्द बार कनियन मंडी ओन्तानर अदिन एन्देर बानर। एन्देर मंडी बानर अदिन। तो इसन एरा 1021 एरा, बेंजा मंजका ख़ोख़ा बिदा मन्ना ती मुन्द बार कनियन मंडी ओन्तानर अदिन एन्देर बानर। ऑप्शन रई, अदिन एन्देर मंडी बानर। ऑप्शन रई, कूल कीड़ा, बालका मंडी और कट्टू मंडी और सोड़ा मंडी। ढेला पूजा नन्ना संदीपस बाचकस अदिन एन्देर बानर, ढेला पूजा नन्ना एन्देर गे मनी, तो ईद मनी पुरखर गही याद नू मनी, है मला, ईद मनी पुरखर गही याद नू मनी। संदीपस मेना लगियस, तो इदी ही दौ उतारा B मंजकी रई। अन्नेम नम्है इसन 21 रई, बेंजा मंजका ख़ोख़ा बिदा मन्ना ती मुन्द बार कनियन मंडी ओन्तानर अदिन एन्देर मंडी बानर। तो ऑप्शन रई कूल कीड़ा, बालका मंडी, तो C बरआ लगी, B बरआ लगी, B, B और सबिता A नना हेलरकी रई और नीरा तिर्की D नना हेलरकी रई। तो कन्फ्यूजन रई ढेर बग्गे संगी बगर गे एरा हेलरकदन एन। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, एन्देर बानर, बालका मंडी बानर, लगन भात मंडी भी बानर। तो लविष्टी ए सीन नलदस, तो नम्है B, बालका मंडी बानर। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। तो बेंजा गा होरमा ख़द्दर पेल्लर कुद्दनर एन अख़दन पहें, ई नम्है सन्नी सन्नी जे कत्था रई, अइय्या कन्फ्यूजन रई, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, अब इसन रआ मसड़ा खज्ज एका ख़ेक्खा ती चीनर। मसड़ा नू खज्ज चीनर आद एका ख़ेक्खा ती चीनर। कमेंट ना, ऑप्शन रई तीना ख़ेक्खा ती, तीना अरा डेब्बा ख़ेक्खा ती, और डेब्बा ख़ेक्खा ती, और कुड्डी ती। तो हनी जे नम्है मेन्ता रई अदिन दौ कुना अगर मसड़ा खज्ज एका ख़ेक्खा ती चीनर, ख़ेक्खा यानी हेक्खा ती, ख़ेक्खा, एका ख़ेक्खा ती चीनर। तो ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। तो उषा गही भी C रई, सबिता गही B रई और नीरा तिर्की C रई। 1020 गही। एकासे संदीप उराँवस पिछवारा काला हेलरका रअदस। तो तनिकुन ध्यान से एकदम इदी गही उतारा नन्ते रआ नीम। तो एंग्है इसन मोबाइल नू लाइव चलरआ लगी है मला डायरेक्ट। तो इदी गही एन पीछे किरा की ख़ोख़ा नू इदी गही उतारा एन पोल्लोन चिआ। बरात माख़ा कुकोय गही एड़पा नू एड़ो पक तरता मुक्कर असमा मेखनर अदिन एन्देर बानर, तो अदिन बानर कट्टू असमा बीताना बानर संगी बगर, है मला। तो नीम अक्कुन ध्यान से एरा, लाइव चलरआ हेलरकी रई, एन इदिन एन बार बार आगे पीछे पोल्लोन संगी बगर, है मला। नीम अगर छुटरआ काला हेलरकदर तो कोई दिक्कत मा, बाद नू जब मुंजरो कालो तब इदी गही उतारा नीम एरके लेहोके। तो इसन नम्है रहचा मसड़ा खज्ज एका ख़ेक्खा ती चीनर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो, डेब्बा ख़ेक्खा ती चीनर, है मला, एकई चीनर, तो डेब्बा ख़ेक्खा ती चीनर। अन्नेम मुन्द एरदत नाम चा, इदी गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, C मनो कालो, डेब्बा ख़ेक्खा ती चीनर। अन्नेम एरदत नाम 1027 नंबर इसन, कुँड़ुख़र एन्दरन छेछड़ा बेचना बानर। कुँड़ुख़र एन्दरन छेछड़ा बेचना बानर। ऑप्शन रई इसन रआ, सिकरा सिकार और सेंदरा कानन और किंको बसनन और ओड्डा बझावाना। तो कुँड़ुख़र एन्दरन छेछड़ा बेचना बानर संगी बगर, सिकरा सिकार बेचनन कि सेंदरा कानन कि किंको बसनन और ओड्डा बझाबाना। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, उतारा बरआ हेलरकी रई परतो भगत B, Pradeep Oraon B नना हेलरकदस और नीलम सेंदरा काना। तो कुँड़ुख़र एन्दरन छेछड़ा बेचना बानर और नीरा तिर्की B उतारा नना हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A इदी गही दौ उतारा मनो कालो, सिकरा सिकार बेचनन बानर, छेछड़ा बेचना बानर कुँड़ुख़र। उषा उराँव गही A उतारा बरआ हेलरकी रई, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, अलमोन कुजूरस गही B बरआ लगी, पहें इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A मनो कालो, है मला, सिकरा सिकार बेचना। और सबिता तिग्गा B बआ लगी, इदी गही नम्है दौ उतारा A मनो कालो। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, एका मेतारिन सेंदरा ती ओन्द्रका अहड़ा गही कुक्क खेड्ड पोट्टा गुट्ठिन मोख़ना मल्ला। एका मेतारिन सेंदरा ती ओन्द्रका अहड़ा गही कुक्क खेड्ड पोट्टा गुट्ठिन मोख़ना मल्ला। ऑप्शन रई, एका मेतर गही मुक्कर ओत्था एक नू रअनर, और B option रई, एका मेतर गही मुक्कर खदमाखो रअनर, और C रई, एका मेतर गही मुक्कर नड़ी चेंप नू रअनर, और D रई, एका मेतर गही मुक्कर मल रअनर। तो नेका गे मल बनो, एका मेतारिन सेंदरा ती ओन्द्रका अहड़ा गही कुक्क खेड्ड पोट्टा गुट्ठिन मल मोख़ना बनो। तो संदीप उराँवस गही उतारा बरआ लगी B और श्यामस गही A उतारा बरआ हेलरकी रई। तो कमेंट नना संगी बगर, ऑप्शन रई नम्है एका मेतर गही मुक्कर ओत्था एक नू रअनर, एका मेतर गही मुक्कर खदमाखो रअनर और एका मेतर गही मुक्कर नड़ी चेंप नू रअनर और एका मेतर गही मुक्कर मल रअनर। तो श्यामस गही ए उतारा बरआ लगी, उषा गही ए बरआ लगी, आ प्रदीप उराँव बी बरआ हेलरकी रई, और अलमोन कुजूरस गही भी बी बरआ लगी। तो और नीलम कच्छप गही ए उतारा बरआ हेलरकी रई। तो एन्दरा मनो कालो इदी उतारा संगी बगर, सबिता तिग्गा गही ए बरआ लगी और प्रदीप उराँव ए बरआ हेलरकी। एरा मेन्तन और जे इसन ऑप्शन रई, अबड़न अगर दौ कुना नीम अगर मेनोर संगी बगर होले उतारा एन्ने भी, एन्ने मुजरा एरोर, है मला। और अनोद उराँवस गही ए बरआ लगी। अब परतो भगत गही, भक्तस गही सी बरआ लगी और लवर एसटी डेब्बा बअदस तो निंग्है दौ उतारा रहचा, तो चाँड़े चाँड़े कमेंट नना। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, एका मेतर गही मुक्कर ओत्था एख नू रअनर, है मला, अबड़र गे ई सब मल बनओ मोखा गे। कोक, खेड, पोट्टा इबड़द मल बनओ अबड़र गे मोखा गे, है मला। तो ढेर बग्गे जमे कुँड़ुख़र गे निम्है दौ उतारा रहचा, अन्ने मुन्द एरदत गुचा। तहड़ी एन्दरन बअनर, तहड़ी गा एन घोखदन कि होरमा संगी बगर ओंडकर दर होते, तो तहड़ी एन्दरन बअनर कमेंट नना की तेंगा। ऑप्शन नम्है सुड़ी मंडिन, तीखिल अरा आहड़ा गही खिचड़िन और दाली मंडिन और क्रंजी मंडिन। तो तहड़ी एन्दरन बअनर संगी बगर कमेंट नना, एन गा घोखदन कि होरमा संगी बगर ओंडकर दर होते इदिन पूरा मस्त मजा नू। तो कमेंट नना। प्रदीप उराँवस गही ए उतारा बरआ लगी और नीलम कच्छप बी, श्यामस गही बी, संदीपस गही बी बरआ लगी, उषा गही बी बरआ लगी और नीरा तिर्की बी उतारा नना हेलरकी रई। तो तहड़ी एन्दरन बअनर संगी बगर कमेंट नना। तहड़ी एन्दरन बअनर और प्रदीपस गही भी बी उतारा बरआ हेलरकी रई। ऑप्शन रई सुड़ी मंडी, तीखिल अरा आहड़ा गही खिचड़िन और दाली मंडिन और क्रंजी मंडिन। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो बी, तीखिल अरा आहड़ा गही खिचड़िन। एन गा घोखदन का होरमर ओंडकर दर होते और एन भी ओंडकर दन ई मंडिन। है मला, अक्खय दौ लग्गी, हैं? इसन सबिता गही बी बरआ हेलरकी रई और अनोद उराँव बी उतारा बरआ हेलरकी। अच्छा, ने ने ओंडकर दर कमेंट नना संगी बगर, ने ने ओंडकर दर ई मंडिन कमेंट नना, एन घोखदन के होरमर दिम ओंडकर दर होते। तो हाँ, तो इदी ही उतारा नम्है बी मनो, तीखिल अरा आहड़ा गही खिचड़ी। कमेंट नना संगी बगर, ने ने ओंडकर दर, तहड़ी एन्दरन बअनर, तो ने ने ओंडकर दर। प्रदीप उराँवस बअदस एन ओंडकर दन। तो इदिग नम्है दौ उतारा बी मनो कालो, तहड़ी एन्दरन बअनर, तो तीखिल अरा आहड़ा गही खिचड़ी तहड़ी मंडी बअनर। है मला? तो अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। 1026 नंबर मेन्ता रई, पुना ओनो मोखो बीरी कुँड़ुख़र हुरमी ती मुन्द पुरखर गे चिअनर अदिन एन्देर बअनर। तो पुना ओनो मोखो बीरी कुँड़ुख़र हुरमी ती मुन्द पुरखर गे चिअनर अदिन एन्देर बअनर। ऑप्शन रई सित्ती किच्चना, खट्टना मोखना, अरगाना और किच्चना। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। पुना ओनो मोखो बीरी कुँड़ुख़र हुरमी ती मुन्द पुरखर गे चिअनर अदिन एन्देर बअनर। तो उतारा बरआ हेलरकी रई बी, खट्टना मोखना, श्याम सी नना हेलरकदस और अलमोन कुजूर एन बआ हेलरकदस, एन भी मंडी ओंडकदन बआ। और उषा ए उतारा नना लगी और सबिता भी ओंडकी रई और श्याम, संदीपस गही ए उतारा बरआ हेलरकी रई। पुना ओनो मोखो बीरी कुँड़ुख़र हुरमी ती मुन्द पुरखर गे चिअनर अदिन एन्देर बअनर संगी बगर कमेंट नना। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो। प्रदीप उराँवस गही ए उतारा बरआ हेलरकी रई और नीलम कच्छप गही भी ए बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर ए, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रई, सित्ती किच्चना बअनर है मला। पुना ओनो मोख़ो बीरी जे नम्है कुँड़ुख़र रहत रअनर, और हुरमी ती मुन्द पुरखर गे चिअनर, अदिन बअनर। A उतारा मनो कालो संगी बगर, सित्ती किच्चना मनो कालो। अलमोन कुजूरस गही दौ उतारा बरआ लगी, सबिता गही D बआ हेलरकी रई, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, सित्ती किच्चना। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर। गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर। ऑप्शन रई नम्है एड़ा, अड्डो, किस, मनखा। तो किस, किस यानी होरमर अख़आलदर होते बांडा, चार गोड़वा है मला। उतारा बरआ लगी इसन हुरमी ती ओरे नू सामस गही किस्सी और नीलम कच्छप C बआ हेलरकी रई और सबिता तिग्गा A नना हेलरकी रई, अलमोन कुजूर और वो बुद्धिमान, ईस गही C बरआ, उषा गही C और नीरा तिर्की C और किस्सी सुअर बआ हेलरकदस प्रदीप उराँव। तो गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर, आ ई मेन्ता नम्है, हनी नम्है बिड़नन भी मिनी ची संगी बगर, इदिन तनी सुना ध्यान उइके मेद्दन उइके लेके है मला। गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर, सबिता बआ लगी C और शिव शंकर भी बआ हेलरकदस C और अनोद उराँवस गही भी C बरआ लगी। और परतो भगत C, A बरआ हेलरकी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C मनो कालो है मला। और आर्मी लव SK ईस C उतारा नना हेलरकदस और लवर 80 ईस भी A उतारा नना हेलरकदस। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C मनो कालो। गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर। तो एन्दरन डाड़े चिअनर, तो किस्सन डाड़े चिअनर, किस यानी बांडा सुअर इदिन डाड़े चिअनर। और ईद नम्है बिड़नन भी मिनी ची संगी बगर, इदिन तनी सुना मेद्दो नू उइके लोके, याद उइके लोके कि गौरैया पूजा नू एन्दरन डाड़े चिअनर। तो इया एन्दरन डाड़े चिअनर किस। सबिता तिग्गा C बआ लगी, C दौ उतारा रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। अड्डो मनखा अरा एड़ा गुट्ठिन सोहराई उल्ला दना मोख़तानर अदिन एन्देर बअनर। अड्डो मनखा अरा एड़ा गुट्ठिन सोहराई उल्ला दना मोख़तानर अदिन एन्देर बअनर संगी बगर। ऑप्शन रई इसन एरा। ऑप्शन रई नम्है इसन दना मोख़ताना और इसन एन्देर रई ऑप्शन पखर मोख़ताना और कुहड़ी मोख़ताना और दाली मंडी मोख़ताना। तो लव ST B उतारा नना हेलरकदस। तो इदिग नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। और इदिम नम्है इन्ना ता मुंजरना मेन्ता रई इबड़ा इदिम खाली 10:35 तक रई। तो उतारा नना संगी बगर। बुद्धिराम कुमार C नना हेलरकदस, संदीप A नना हेलरकदस, श्याम C नना हेलरकदस और बुद्धिराम C और नीलम कच्छप B और नीलम तिर्की C और प्रदीप A उतारा नना हेलरकदस। तो इदिन तो अख़ना चाहिए, दना मोख़ताना कि पखर मोख़ताना कि कुहड़ी मोख़ताना कि दाली मंडी मोख़ताना। तो सोहराई उल्ला नाम अड्डोन मोख़तादत अदिन एन्देर बअनर। तो नम्है एड़पा तरा नेर तना बड़ा दव कुना मेंजकन रअनर के होते कि नम्है अयंग बंगर जब भी कछनखरओ होले बओर कि हाँ अड्डो गे एन्दरा मोख़ताना रई, तो अड्डो गे एन्दरा मोख़ताना रई, पखर मोख़ताना रई एन्ने बअनर, है मला अबड़र एन्देर बअनर, पखर मोख़ताना रई बअनर। तो उषा गही A रहचा, तो A मल मनो, B उतारा मनो, सबिता गही B बरआ लगी और आर्मी B और शिव B बरआ लगी और अनोद उराँव B बरआ लगी। तो नम्है अयंग बंगरिन भी कछनखरते नीम मेंजका दरते हैं, मतलब सोहराई उल्ला जे मोख़ताना तो नम्है किंग कोन अड्डोन मोख़ताना रहत रई, तो अदिन एन्देर बअनर, कुहड़ी मोख़ताना तनी बअनर, पखर मोख़ताना रई अड्डो गे बअनर है मला। अनोदस गही B बरआ लगी और शिव B बरआ लगी और परतो गही C बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, पखर मोख़ताना बअनर। अन्नेम एरदत मुन्द, लस्सा ठोंगही अरा डिसना खेदना एन्दरन बअनर। लस्सा ठोंगही अरा डिसना खेदना एन्दरन बअनर। तो लस्सा ठोंगही अरा डिसना खेदना एन्दरन बअनर संगी बगर कमेंट नना। ऑप्शन रई ओड़ा बझाबअना, लस्सा कमना, ठोंगही कमना और डिसना अट्टना। लव ST बआलदस एन ओंडका रअदन सर, अकय दौ रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगर। और इसन बुद्धिराम कुमार बअर कादस कि कुँड़ुख़ लोक साहित्य एसकन ख़क्खरो डॉक्टर हरि उराँवस गही। तो इबड़ा पुथी ख़क्खरो कालो संगी बगर, राँची नू ख़क्खरो कालो रातू रोड असन, झरोखा झरना जे ओन्टा जे हनी पुथी गही दुकान रई, अइय्या ख़क्खरो कालो, है मला, अइय्या नम्है कुँड़ुख़र गही हुरमी पुथी ख़क्खरो कालो, असन काला की खेंदके होके। अब उतारा नना, नीलम A उतारा नना लगी, श्याम A, Usha A और प्रदीप A और अनोद A और परतो A उतारा बरआ हेलरकी रई। तो लस्सा टुंगी अरा डिसना खेदना एन्दरन बअना संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, जे निम्है जामे और ढेर बग्गे कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा, है मला? हैं? दौ उतारा बरचा, अन्ने मुन्द एद्दत नाम गुचा, कुट्ठी धुकउर असुरारिन धर्मेस पिटचस, अदी गही रिझ नू पूजा नन्नर, अदिन एन्देर बअनर। तो ई खीरिन मेंजका रअदर तो नीम दौ कुना, है मला? कुट्ठी धुकउर असुरारिन धर्मेस पिटचस, अदी गही रिझ नू पूजा नन्नर, अदिन एन्देर बअनर। ऑप्शन रई एड़पा पूजा, नाद पूजा और पद्दा पूजा और बारह पहरी डंगरी नाद। तो एन्दरा बअनर इदिन कमेंट नना संगी बगर। अब अक्कुन इसन नम्है रई 1030 नंबर मेन्ता रई और 1035 नंबर तक खाली नम्है मेन्ता रई। अब जोक मेन्ता दिम बछरकी रई, तो कमेंट नना। अब नम्है मुंजुरना बेड़ा चइल बरचा। तो उतारा बरआ लगी इसन एरदन, लव ST C ननालदस, शिव C और संदीप D नना हेलरकदस और उषा C नना हेलरकी रई और नीलम कच्छप D नना हेलरकी रई और नम्है मेन्ता भी मुंजरने वाला रई, चाँड़े चाँड़े उतारा नना संगी बगर। और प्रदीप उराँव D नना हेलरकदस। तो कुट्ठी धुकउर असुरारिन धर्मेस पिटचस, अदी गही रिझ नू पूजा नन्नर, अदिन एन्देर बअनर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, परतो भगत C बअर कादस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, है मला, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगर, बारह पहरी डंगरी नाद बअनर। और एन ओन्टा संगी बगरिन कत्था बओन चिओन का जे असुरारिन धर्मेस पिटचस, अदी गही जे टीप रई, जे कहानी रई, अदिन एन्देर ननके नीम एक दू बार बचके होके संगी बगर, इया एन प्लेलिस्ट नू कमआ गे डालचकन चिच्चका रअदन। ई कहानी ते भी नम्है, ई खीरी ते भी मेन्ता मेनी चिआ, है मला, तो इदिन नीम दौ कुना बचके होके एक बार, तो इते कुना भी नम्है मेन्ता मेनी चिई। अन्ने मुन्द एरा इसन, दरहा गही एन्देर नलख रई, दरहा गही एन्देर नलख रई। तेंगा ऑप्शन रई, आलारिन पिटना, पद्दन खापना, एड़पन खापना और अड्डोन मोखना। तो दरहा गही एन्देर नलख रई, 1031 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट नना, दरहा गही एन्देर नलख रई। तो उतारा बरआ लगी श्याम उराँवस गही B और सबिता B बअर की रई, D बअर की रई और नीलम कच्छप B, अलमोन कुजूर B उतारा नना हेलरकदस। तो दरहा गही रई संगी बगर, उषा B नना हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो प्रदीप उराँव C उतारा नना हेलरकदस। तो दरहा गही नलख रई पद्दन खापना, जे ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा भी बरचा। अनोद उराँव B उतारा नना हेलरकदस। तो B इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो। अन्ने मुन्द एद्दत एरा, दरहा नाद गही आली नादन एन्देर बअनर। दरहा नाद गही, हाँ, B दौ उतारा रई, शिव शंकर B नना हेलरकदस। अन्नेम अक्कुन तक मेन्तक नना, दरहा नाद गही आली नाद एन्दरन बअनर। दरहा नाद गही आली नाद एन्दरन बअनर। ऑप्शन रई, महादनिया, गाँव देवती, मड़ाई, चंडी। तो एन्दरा बअनर इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो उतारा बरआ लगी एरदन संदीपस गही A उतारा बरआ लगी और आर्मी लवर B बरआ लगी और सयाम D और नीलम कच्छप B उतारा बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। और प्रदीपस गही B, अलमोन कुजूरस गही B और उषा गही B बरआ लगी। और नीलम तिर्की गही B बरआ लगी। तो दरहा नाद गही आली नादन एन्देर बअनर, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो, महदनिया बअनर, है मला। इदिग नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, A मनो कालो, महदनिया बअनर। दरहा नाद गही आली नादन एन्देर बअनर, तो महदनिया बअनर। अनुदस गही D बरआ लगी, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A। अन्नेम मुन्द अब नम्है मेन्ता मुंजरने वाला रई संगी बगर। बेंजरका कुकोय संगे नैहर ता देवभूत गुट्ठी अम्बन काला नेकआ। अदिगे कुँड़ुख़र ओन्टे पूजा नन्नर अदिन एन्देर बअनर। कमेंट नना संगी बगर। बेंजरका कुकोय संगे नैहर ता देवभूत गुट्ठी अम्बन काला नेकआ, अदिगे कुँड़ुख़र ओन्टे पूजा नन्नर अदिन एन्देर बअनर। ऑप्शन रई चिगड़ी, अचराइल, बरपरही और डंगरी। तो एन्देर बअनर, तो आर्मी लवरस गही D बरआ लगी और शिव B उतारा नना हेलरकदस। तो इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो संगी बगर कमेंट नना। मेन्ता एरा, बेंजरका कुकोय संगे नैहर ता देवभूत गुट्ठी अम्बन काला नेकआ, अदिगे कुँड़ुख़र ओन्टे पूजा नन्नर अदिन एन्देर बअनर। ऑप्शन रई चिगड़ी, अचराइल, बरपहरी और डंगरी। तो प्रदीप उराँवस गही उतारा बरआ लगी B और श्याम उराँवस गही उतारा बरआ लगी B। और कमेंट नना संगी बगर। अलमोन कुजूरस गही भी उतारा बरआ लगी B और नीलम कच्छप गही भी उतारा बरआ लगी B। तो इदी गही नम्है दौ उतारा सबिता गही B बरआ लगी। क्रेजी बॉय गुड मॉर्निंग सर बआ हेलरकदस, दौ पैरी और नम्है मुंजरना बेड़ा रई अक्कुन। मुंजरना रई और एड़ गो खाली मेन्ता रई और फिर मुंजरो। आर्मी लवर बआ हेलरकदस B उतारा और अनोद B। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई, अकय दौ लग्गिया। अब नम्है खाली दू गो मेन्ता बचरकी रई, एड़ गो मेन्ता बचरकी रई। इया रई कुँड़ुख़र अचराइल एन्देरन बअनर, एन्देर गे नन्नर, है मला, कुँड़ुख़र अचराइल एन्देर गे नन्नर। ऑप्शन रई इसन एरा, दौ मना गे, मलदौ मना गे और ख़द्द मखरो बेरी सस्ती अम्बन मना नेकआ और नैहर नू दौ उज्जा ओक्का गे। तो इदी गही दौ उतारा एन्देर मनो कालो संगी बगर कमेंट नना। कुँड़ुख़र अचराइल एन्देर गे नन्नर, यानी अचराइल जे पूजा रई अदिन एन्देर गे नन्नर, दौ मना गे, मलदौ मना गे और ख़द्द मखरो बेरी सस्ती अम्बन मना नेकआ बअर की और दौ लेखा उज्जा ओक्का गे। तो उतारा बरआ लगी अनुदस गही B और अलमोन कुजूर D नना हेलरकदस, क्रेजी बॉय ख़द्द मखरो बेरी, तो ईस गही C बरआ हेलरकी रई उतारा और प्रदीपस गही D और उषा गही D बरआ। एन्देर गे नन्नर, तो नीलम कच्छप गही C बरआ हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर, और एरा इदिन दौ कुना बचआ मेन्तन, बस इदिन मेन्ता गही उतारा एन्नेम चिल बरआ हेरो। कुँड़ुख़र अचराइल एन्देर गे नन्नर, श्याम उराँवस गही C उतारा बरआ लगी। तो कुँड़ुख़र अचराइल एन्देर गे नन्नर, तो आर्मी लवर ईस गही C उतारा बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रई, है मला, ख़द्द मखरो बेरी सस्ती अम्बन मना नेकआ, सस्ती यानी दुख गुट्ठी मल मना नेकआ बअर की अचराइल पूजा नन्नर, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत और नम्है लास्ट मेन्ता रई इन्ना ता संगी बगर, डंटा कट्टना गही नन्ना नामे एन्देर रई तेंगा। डंडा कट्टना गही नन्ना नामे एन्देर रई तेंगा। तो डंडा कट्टना गही नन्ना नामे एन्देर रई, ऑप्शन रई पूजा नन्ना, नेग नन्ना और पल कसना और करिया गुरिया। करिया गुरिया, तो एन्देर रई दौ उतारा बरआ लगी, सबिता तिग्गा D नना हेरकी रई और नीलम कच्छप C और आर्मी लवर भी C बाचकादस और क्रेजी बॉय पल कसना, अलमोन कुजूर B उतारा नना हेरकादस और उषा C उतारा नना हेरकी रई, प्रदीप C उतारा नना हेरकादस, श्याम C। Last मेन्ता रई संगी बगर, होरमर कमेंट नना चाहा। संदीपस गही B उतारा बरआ हेरकी रई, संदीपस ओन ओरे ती रअदस और उषा भी ओन ओरे ती रई। डंडा कट्टना गही नन्ना नामे एन्दरा रई संगी बगर। ऑप्शन रई नम्है पूजा नन्ना, नेग नन्ना, पल कसना और करिया गुरिया। और आर्मी लवर्स गही उतारा बरआ नेग नन्ना, प्रदीपस गही C बरचकी रई। तो डंडा कट्टना गही नन्ना नामे रई संगी बगर, ईद भी नम्है मेन्ता के लिए चाड़ रई, है मला। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो संगी बगर, नीरा तिर्की B बआ लगी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, पल कसना, है मला। डंडा कट्टना गही नन्ना नामे नम्है मनो कालो पल कसना। ईद भी नम्है बिड़ना गही नजरिया ती चाड़ रई संगी बगर, तो इदिन अक्के, है मला, बिड़ना नू ईद भी मिनी ची डंडा कट्टना गही नन्ना नामे एन्दरा रई, तो अबाकी मनो कालो पल कसना, है मला। तो नम्है इन्ना ता मेन्ता इन्दम रहचा संगी बगर, तो एन घोखदन के निमा गे दौ लग्गिया होते, और नम एरोत पुतबीरी बीरी 7 बजे मेन्ता एरोत एन्ने 1 घंटा, है मला। तो इन्ना ता मेन्ता निमा गे दौ लग्गिया एन घोखदन, तो इन्ना ता मेन्ता इसन नम मुंजदत। तो उल्ला उल्ला बंचका रआ संगी बगर नम्है कुँड़ुख़ नू रअत रई मला, अकय सेब्बा सेब्बा मेन्ता रअत रई। अगर बचओर होले दौ लग्गो। नीलम कच्छप बआ लगी, धइन सर, धइन बखदन एन भी का ओन ओरे ती नीम रअदर और एंग्है भी सपोर्ट नना हेरकदर, है मला। और नीम अख़दर और बचदर मला दौ कुना तो एंगा भी अकय दौ लग्गी और रिझ लग्गी बचता गे। तो पैरी बीरी नम्है क्लास चलरई 5 बजे, अरा पुतबीरी बीरी क्लास चलरई नम्है 7 बजे। तो ई एड़ो बेड़ा नू एन्देर ननके नीम जुड़ना गही चिहुट ननके। आर्मी लवर बआलदस धइन बखदन सर, एन भी धइन बखदन निम्है। तो ठीक अन्ते होरमारिन एक बार काते काते लाइव स्ट्रीम चलआ लगी इदिन लाइक नना चा, ताकि एंगा भी पता चलरओ कि हाँ, एंग्है संगी बगर गे एन वीडियो जे कमा कमा डलआ हेरकदन या लाइव स्ट्रीम चलबआ हेरकदन आद एंगा अबड़र गे पसिन लग्गा हेरकी रई, पत्तारआ हेरका रअनर। होरमारिन दौ उल्ला। संदीप उराँव अजम दौ लग्गे साहेब बआलदस, धइन बखदन। और क्रेजी बॉय बआलदस सर, अगला टॉपिक तेंगा चिआ सर। तो अगला टॉपिक जैसा तो अक्कुन एन मल पढ़तालदन, हुरमी मिक्सिंग मेन्ता रई। तो ठीक है, तो होरमारिन और भी एन्दरा मेन्नर होले कमेंट ननके। दौ उल्ला वीडियो एरा गे धइन बखदन।